आइल सुने में बात बानी कहतो लजात। आइल सुने में बात बानी कहतो लजात। आज टीवी पे नया समाचार भइल बा तनी सुन ल। हो दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन ल। हो दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन ल। हो आइल सुने में बारात। आइल सुने में बात बानी कहतो लजात। आइल सुने में बात बानी कहतो लजात। आज टीवी पे ताजा समाचार भइल बा तनी सुन ल। हो दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन ल। हो दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन ल। चढ़ल बुढ़ापा में प्यार वाला नासा घर की इज्जतिया के कैली तमाशा। चढ़ल बुढ़ापा में प्यार वाला नासा घर के इज्जतिया के कैली तमाशा। केहू का कही तनिको ना विचार कैली तनी सुन ल। हो तनी सुन ल। हो दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन ल। त दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन ल। बेटी के घरवा उजाड़ कई दिहली संजू ये जिंदगी अन्हार कई दिहली। बेटी के घरवा उजाड़ कई दिहली जिंदगी ये संजू अन्हार कई दिहली। रिश्ता माई बेटा के शर्मसार कईली तनी सुन ल। तो दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन ल। हो दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन ल। हो आइल सुने में बात बानी कहतो लजात। आइल सुने में बात बानी कहतो लजात। आज टीवी पे नया समाचार भइल बा तनी सुन ल। तो दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन ल। हो दमाद संगे सासू फरार भइली तनी सुन